तनी शर्मा जी हुरका उठाई। अरे यह तो महादेव जी के ओरिजिनल डीजे है महाराज। देखे तही चलवा के हमर चलवा अलबेलवा चलवा अलबेलवा हो ना गायो भंस धो के ना जात हुई सही महादेव के डीजे हो। एकर नाम हो महादेव डीजे। मिलने का पता शमशान घाट। एकर प्रोपराइटर भूत पिचास। बेंजू वादक इ त झिंगुर हुआ। ठेकईता हई त लीलगाय हुआ। तुरंपिट वाला भाई इ त घोड़ पड़ास हुआ। झलवहिया लो। तू लो कीड़ा मकुड़ा हुआ। अरे वो गाड़ी के ड्राइवर कछुआ कछुआ। अरे और नचनिया बिस्कुटिया है सन बिस्कुटिया। अबे आस जी अपने हम शिव जी के बसहा बैल हैं बैल। बैल धनी बड़ा ए पोकना बैल। मारे बेके डमरू आ गइल बड़ हमरे जिला में। छपरा जिला रही तो बहुत जमावत रहुआ। आज हमरा जिला में बड़ हमरा घर में और सबे हमर पड़ीदार बैठल बा। अच्छा तन उठाई त शर्मा जी इका के डांट के रखी। कमे खेत गइले बिया गाय उठाई त साउंड वाला भाई रुआ संगे के वो अधिका बा मारा मारी करे के बका जी ना लोग ना कहले जो है एगो एडवांस बाड़े। अजय बाबू ही धरे के बा अब अधिका भाई धल माइकवा ए माइकवा के धरे के बा धली और माइक के धरे के बा हमरा के ना। देखी त बेल्ट कितना बढ़िया बा। एक भी त बहरी निकलल बा का बाबू बोल दी ना मनीष फूल सजावट 111 रुपया बाबू दिलवानी सब सजावट रौरे बा। मनीष बाबू सजावट कोनो भी शादी विवाह घर भोज 27 छठियार परे मनीष बाबू से संपर्क करी। अच्छा सजावट सुंदर सजावट नीमन सजावट नीमन काम उचित दाम बिना पैसा के काम। ए जेकर नावे मनीष बा भगवान कमी कौन दिल बड़े धली हेलो चल तमाई थावे छोड़ चल भाई थावे छोड़। अरे कोठिए के कथिए के लागल। अरे कथिए के बनल बाबे माई के मंदिरावा कथिए के लागल। अरे कथिए के बनल बाबे माई के मंदिरावा कथिए के लागल। बाहो के मारी कथिए के लागल। बाहो के
मोती लागल अरे अथल पथल मकमाई का मंदिरवा हीरा मोती लागल अरे अथल पथल मकमाई का मंदिरवा हीरा मोती लागल बाहो के मार हीरा मोती लागल बाहो के मार हीरा मोती लागल बाहो के मार हीरा मोती लागल बोलिए टोला के दुर्गा मैया की लाश में हनुमान जी के जय बोलो काहे कि भगवान के विवाह गावे के बाद तो हनुमान जी सबसे पहले सुने खाती आइले आ सबसे बाद में जाइले वही हनुमान जी के लाश में जयकार बोले के बाद खेमटा में लगल मास्टर कि लहर लहर लहराए रे लहर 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 बाबू हमें टोने टोने लहर लहर लहराए रे झंडा बजरंग बली के लहर लहर लहराए रे झंडा बजरंग बली बजरंग बली के झंडा बजरंग बली के बजरंग बली के झंडा बजरंग बली के लहरा लहर लहराए रे झंडा बजरंग बली के लहरा लहर लहराए रे झंडा बजरंग बली के बड़े भैया के तरफ से पुरस्कार भैया का हम प्रणाम करता नहीं फिर हमरा मनीष भाई फूल सजावट 11 रुपया दिलवानी बड़ भाई के प्रणाम ओ झंडा में इतना शक्ति बा ओ झंडा में इतना शक्ति बा सिया के पाता लगाए रे झंडा बजरंग बली का सिया के पाता लगाए रे झंडा बजरंग बली के फिर हमारा मनीष भाई फुल सजावट मनीष बाबू फिर हमारा मनीष बाबू फुल सजावट कोर सठे कोइता के शर्मा जी के कौर पे एल्बम मनीष बाबू दिल बनी धन बनी मनीष बाबू भगवान रुआ के खूब बनौले रही जय श्री राम जय श्री राम जय हिंद सर बबुआ पढ़ लिख के विद्वान बने
माता पिता के नाम रोशन करो। सूरज कुमार सूरज खानी रोशनी करो, मम्मी पापा के नाम रोशन करो, नाना नानी के रोशन करो नाम, दादा दादी के नाम रोशन करो, चाचा चाची के नाम रोशन करो। झंडा में इतना शक्ति बा, ओ झंडा में इतना शक्ति बा, सोने के लंका जा रहे रे झंडा बजरंग बली के। बोलिए बजरंग बली की जय। बबुआ हमारा लक्ष्मण पटेल जी सुदासा के टोला से बानी, लक्ष्मण बाबू पटेल साहब सब कलाकार के स्नेह देनी पटेल समाज के हार्दिक शुभकामना स्वागत करो। वाह वाह जय हो लक्ष्मण बाबू। राम लक्ष्मण नाम कितना सुंदर बा, भगवान रउआ पर खूब कृपा बना कर रखे, नारायण जी खूब निरोग रखे। नाम लक्ष्मण काम लक्ष्मण, ई नाम लक्ष्मण। लक्ष्मण बाबू के बहुत बहुत शुभकामना बा। आ तो नचनिया तू होने जा है ना, का उतर पीछे तहार काम बना चल, हमार काम बगावल, काहे कि तू नचनिया हो हम कीर्तनिया है। लक्ष्मण बाबू को दे दी कुछ दुकान के बहनी बना